हे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गृह मंत्री अमित शाह अरुणाचल प्रदेश में कहलका कि भारत के नीति स्पष्ट हे, हमरा शांति चाही। स्वास्थ्य मंत्री मनसुख मांडविया कोविड मॉक ड्रिल के लेलन जायजा। ई मॉक ड्रिल आज भी चलावल जाए। निर्वाचन आयोग आम आदमी पार्टी के राष्ट्रीय दल के दर्जा देल त तृणमूल कांग्रेस, एनसीपी और कम्युनिस्ट पार्टी के राष्ट्रीय दल के दर्जा समाप्त हो गलक। अजमेर और दिल्ली के बीच चलावल जाए वंदे भारत एक्सप्रेस, जेकर कल प्रधानमंत्री करतन उद्घाटन। राहुल गांधी आज वायाड में करतन रोड शो। मगही महापद यात्रा के आज छठा दिन है। पद यात्रा आज रात पटना के सगुना मोड़ पर विश्राम करत और कल यहां से राजभवन जाके राज्यपाल के सौंपत ज्ञापन। शरद पवार कहलका है कि पीएम के डिग्री पर लोग जे सवाल उठा रहलन है, ई कोई मुद्दा है न है। देश भर में 24 घंटा में कोरोना के 5,880 संक्रमित भेटैलन। भारतीय वायुसेना और अमेरिकी वायुसेना के बीच 11 दिन के चलत युद्धाभ्यास। पाकिस्तान के क्वाट में एगो धमाका होल, जेकरा में 4 आदमी के मौत हो गेल त 15 आदमी घायल हो गेलन। फिनलैंड में रूस फिट कैलक है परमाणु बम। गया जी में 27 गो आरोपी के घर चिपकावल गेल है इश्तेहार। पुनार में 9 दिवसीय यज्ञ लेल ध्वजारोहण करावल गेल। डीपीएस गया में लइकन के बीच तैराकी क्लास शुरू कर देवल गेल। गया जी में जो पिंडदानी आ रहलन है वो बिना पानी के पिंडदान कर रहलन है। और अब कुछ खेल के समाचार। कल आईपीएल के एगो मैच में बेंगलुरु के लखनऊ आखिरकार 1 विकेट से हरा देलक। 18 जून से देश में दिलीप ट्रॉफी शुरू कैल जाए। भारतीय ग्रैंड मास्टर गुकेश विश्व आर्मेजाइना एशिया और आसेमिया प्रतियोगिता जीतलन। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।